हमरो बच्चा मन ला, हमरो भविष्य मन ला पता चलना चाहिए कि हमर बाबा जी हमर सतनामी धर्म ला, सतनामी समाज ला कैसे बनइस, कैसे महिमा देखाइस, अउ दुनिया भर से कैसे लड़ाई करके, अपन तपस्या करके बाबा जी ह हमर सतनाम धर्म ला लाइस। महिमा हवे महान, चरण मना लव गुरु बाबा के। जय सतनाम संगवारी हो, मैं भगवती जांगड़े आप मन बर हमर गुरु घासीदास बाबा जी के कुछ शब्द ला अपन विचार के माध्यम से बाबा जी ह का का बताए हे, कहाँ कहाँ महिमा दिखाए हे, एला मैं ह अपन शब्द के जरिए आप मन तक पहुँचाना चाहत हूँ। काबर कि हम अपन बाबा जी के महिमा ला, अपन बाबा जी के विचारधारा ला, हमर बाबा जी हमर बर का का करे हे, एला अपन बच्चा मन ला नइ बताबो, तब तक हमर बच्चा मन, हमर आगे की पीढ़ी मन नइ जान पाए। त मोर यही कोशिश हे संगवारी हो कि हमर बाबा जी के विचारधारा ला, ओकर आदर्श ला बाबा जी के अपन बच्चा मन तक, आने वाले पीढ़ी तक पहुँचाना चाहिए संगवारी हो। त एकर बर सपोर्ट करहव अउ मोर वीडियो ला देखहव, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहव अउ लाइक करहव संगवारी हो। संगवारी हो, मैं हर आप सब ला बताना चाहित हूँ हमर बाबा जी के सबसे पहली जन्म स्थल के बारे में। मैं जानता संगवारी हो, आप सब ला, हम सब ला पता है बाबा जी के जन्म कहाँ होइस, कब होइस, लेकिन फिर भी मैं बताना चाहित हूँ, काबर कि बच्चा मन ये तो जानथे 18 दिसंबर में बाबा जी के जन्म हे, पर बहुत बच्चा या बहुत झन मन ये नहीं जान पाए कि हमर गुरु घासीदास बाबा जी के जन्म कहाँ होइस, अउ होइस त कौन से सन में होइस, अउ ओकर माता पिता का आए। त मैं ह बताना चाहित हूँ संगवारी हो, हमर गुरु घासीदास बाबा जी के जन्म पावन धरा गिरौदपुरी धाम में होइस, जेन ह बलौदा बाजार जिला में पड़थे संगवारी हो। अउ बाबा जी के माता, माता अमरौतिन माता अउ पिता गुरु महंगूदास बाबा जी रहिस हे, जेमन बहुत ही संत रहिन हे संगवारी हो। बाबा जी के पुजारी रहिन हे, सत के पुजारी रहिन संगवारी हो। तिकर घर म हमर बाबा जी ह अवतारी पुरुष बन के आइस। अउ 1756, सन 1756, 18 दिसंबर के भोर सुबह, जेला हम छत्तीसगढ़ी मुंधरहे कहि देथन, 4 बजे के आसपास मुंधरहे हमर बाबा जी के जन्म होइस। अवतारी पुरुष हमर बाबा जी आइस। माता अमरौतिन अउ पिता महंगू बाबा जी के घर म खुशी अउ उल्लास छा गे। हमर बाबा जी के जन्म होए के बाद चारों मुड़ा अलग से उजाला, अलग से प्रकाश छा गे। संगवारी हो, आप मन जा सकत हव। संगवारी हो, बाबा जी के तो महिमा ही अपार हे। ओकर माता पिता मन बाबा जी के बहुत ही अच्छे से छट्ठी मनाइन अउ हमर गुरु घासीदास बाबा जी के नाम रखिन घासीदास। कुछ समय बाद हमर बाबा जी के माता, यानी कि हमर अमरौतिन माता के निधन हो गे संगवारी हो। अउ बाबा जी ह बहुत छोटे से रहिस, गोद म रहिस हे, त महंगू पिता ह, बाबा जी ह बिना माँ के पले बढ़े हवय। हमर बाबा महंगू दास ह हमर बाबा जी ला पोस पाल के बड़े करे हवय। हमर गुरु घासीदास बाबा हर तो बचपन ले महिमा दिखात आवत हे संगवारी हो। बाबा जी हर जब छोटे छोटे बच्चा रहिस हे, अपन दोस्त मन संग खेले बर जाए, गन्ना बारी म गिस, ओकर संगवारी रहिस बुधारू, जेला सांप ह चाब दिहिस। आप सब जानथव, सांप ह चाबिस तहाँ ले बाबा जी सब बच्चा मन के बीच म कोहराम मच गे। सब बच्चा मन कोहराम मच गे, सब बच्चा मन बुधारू ला सांप चाब दिस, चाब दिस कहे लगिस। त हमर बाबा जी हर जाके देखिस अउ बुधारू ला जियाइस। ए तो हरे हमर बचपन के बाबा जी के कहानी। बाबा जी ह भांटा के बारी ले मिर्चा लानिस अउ एक रात म ही हमर बाबा जी ह एक ठी तालाब खने हे संगवारी, जो आज भी गिरौदपुरी धाम म हे, आप मन जाके देख सकत हव। भांटा के बारी ले मिर्चा लइस, त वो भांटा बारी हर तको हवय, जिहां बड़े से कुआं हे, तेन आज भी हवय हमर बाबा जी के गिरौदपुरी धाम म। आप मन जाके देख सकत हव संगवारी, जेमन नइ जा पाए हवव। एक मुठा धान ल बाहरा खेत म, बड़े खेत, एक मुठा धान ह के दाना पेड़ उगही संगवारी, आप मन जान सकत हव। पर ये बाबा जी के महिमा रहिस, हमर गुरु घासीदास बाबा जी के महिमा ए, तेन एक मुठा धान ल पूरा खेत म बो डारिस, पूरा खेत ह बोवा गे। अउ बाहरा खेत आज भी हवय संगवारी हो, वो पेड़ जेमा बाबा जी ह अपन नांगर ल टांगे रहिस, रखे रहिस, वो पेड़ भी हवय बाहरा खेत म। आप मन गिरौदपुरी धाम जात हव त एक बार बाहरा खेत जरूर जाव संगवारी हो, वहीं पे बाबा जी ह। बहुत झन ऐसे कि हमू मन सब गिरौद तो जाथन संगवारी हो, कहाँ जाथन? बाबा जी के जन्म घर, छाता पहाड़, पंचकुंडी, चरण कुंड, अमृत कुंड अउ जोंक नदी अउ बाबा जी के मेन मंदिर। लेकिन कुछ कुछ जगह अइसे हे जेला नइ जावत रहन। अउ संगवारी हो, बाबा जी के अमर गुफा, हमर अमरदास बाबा के, एला कोई नइ जानत रहिस। कहाँ जाथे, बहुत कम आदमी जानथे, बहुत कम आदमी जात रहिस। लेकिन जब ले बाबा जी के सेत खाम ला वहाँ काटे गिस, ओकर बाद हमर समाज के बहुत आदमी जागरूक हो गे हे। आप मन भी अइसे अइसे जगह हे बाबा जी के, जहाँ गिरौदपुरी में सिर्फ दो ही चार जगह नहीं हे, वो सब जगह जाए करा, देखे करा, तबे तो हमर बाबा जी के महिमा का का दिखाए हे, कहाँ कहाँ तपस्या करे हे, एह पता चलही संगवारी हो। सन 1756 दिन 18 दिसंबर के अवतार लिहिस संगवारी हो, हमन ला तारे बर आइस, मानव समाज ला तारे बर आइस। हमर बाबा जी के वो जन्मदिन, जेन हमर बर हमर शान बन गे, हमर जीवन के उद्धार बन गे संगवारी हो। हमला गर्व हे कि हम सतनामी समाज म जन्म ले हन, हमर बाबा जी के समाज म जन्म ले हन, हमर बाबा जी के बताए मार्ग म चलना हे संगवारी हो। अउ हमर गुरु घासीदास बाबा जी के सबसे बड़े बात हे, मनखे मनखे एक समान, जेमा आजकल के समय म कोनो नइ चलत हवय। हमर संग भेदभाव होथे, हमर समाज के आदमी साथ भेदभाव होथे। कोनो जगह जात हन, का सगा सतनामी कहत हन, त अगला मन हर भेदभाव के नजरिए से देखथे, जबकि हमर बाबा जी हर ही बोले कि मनखे मनखे एक समान हे। सब मनखे ला अपन जैसे जानव, जीव जंतु ला अपन जैसे जानव। ये नहीं हे कि गाय, भैंस, कुत्ता, बिल्ली हवय, ये चिड़िया पक्षी हवय, ओकर साथ दुर्व्यवहार करव। कोनो दूसर जाति के हे अउ कोनो कमजोर हे, दुर्बल हे, ओकर साथ दूसरा व्यवहार करव, अइसना नहीं कि बाबा जी कहिस, सब ला एक बराबर मानव, सब ला प्यार दुलार दव, सब ला अपनापन दव, हमर बाबा जी ह कहिस। मैं ही चाहथंव कि हमर सतनाम धर्म के प्रचार होय, हमर सतनाम के प्रचार होय, त सतनाम के प्रचार करे बर संगवारी हो, हमला कोशिश करना हेवय कि अपन बच्चा ला रोज के दू चार शब्द बाबा जी के बारे म बताही। ज्यादा तो नहीं समझ पाए, नहीं पकड़ पाए बच्चा मन, पर धीरे धीरे करके हमर बाबा जी के ज्ञान ला जरूर पाही। त आप सब भी अपन बच्चा मन ला बाबा जी के बारे म थोड़ा थोड़ा बताओ, धीरे धीरे बताओ। हमरो बच्चा मन ला, हमरो भविष्य मन ला पता चलना चाहिए कि हमर बाबा जी हमर सतनामी धर्म ला, सतनामी समाज ला कैसे बनाइस, कैसे महिमा दिखाइस, अउ दुनिया भर से कैसे लड़ाई करके, अपन तपस्या करके बाबा जी ह हमर सतनाम धर्म ला लाइस। एकर बर मोला आप मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत हे। आप मन सपोर्ट करहा तबे मैं बाबा जी के विचार ला, बाबा जी के महिमा ला आगे ला पाहा अउ बच्चा मन बर, हमर भविष्य मन ला बता पाहा। त मोला सपोर्ट करहा संगवारी हो, वीडियो ला लाइक करहा अउ चैनल ला सब्सक्राइब करहा अउ ज्यादा से ज्यादा शेयर करहा, तभे पता चल पाही। त मोला सपोर्ट करहा। बाबा जी के पथरा म पाँव के चिन्हा परे हे, आप मन जानथा, नइ जाना, एहू हर हावय गिरौदपुरी धाम म। सफरा माता के मठ हे संगवारी हो, सफरा माता ला जिराए हे बाबा जी ह। अउ अमर गुफा, जेला तो कोई नइ जानत रहिस, लेकिन अब आप मन जान रहे, हमू मन जान रहे हन अमर गुफा, हमर अमरदास बाबा के संगवारी हो, यहाँ भी नइ गे हे। बहुत से जगह हे बाबा जी के, जेहा नइ जावत, तो जाना चाहिए। सिर्फ चार जगह घूम ले, बाबा जी के जन्म घर, छाता पहाड़, अतके म नइ होवय। बहुत मन तो बघवा माड़ा भी नइ गए होही, काबर मेला टाइम जावय नहीं। कोनो कोनो जाथे मेला टाइम, मेला टाइम जाबे त बघवा माड़ा खुलथे। बघवा माड़ा भी जाओ, बाबा जी के महिमा दिखही संगवारी हो आप मन ला। बहुत ही अच्छा हे, बहुत बढ़िया रास्ता हे, जाए में बहुत आनंद मिलथे। छाता पहाड़ पंचकुंडी तो जाबेच करथन संगवारी हो।